मातली मां मसरूर हुसैन मंगणहार जी रिपोर्ट मूजिब सिंधु मां केनाल कढण वारे फैसले खिलाफ सिटी प्रेस क्लब मातली तरफां एहतजाजी रैली कढी हुई, जंहिंमें मातली जा कलमकार, उस्ताद ऐं अदीब, शाइर सरापा एहतजाज बणिजी विया। सहाफ़िन, सिदियत बि संगत, पेटे अलीफ जे अॻवान ऐं सियासी समाजी तंज़ीम जे अॻवान अब्दुल रज़ाक पंवर, अशरफ चांडियो, मुसाफिर हाली पोटरो, असलम महदो, याकूब नोड़ियो, मीर शाहिद टालपुर, कैलाश मकवाणा, डॉक्टर मसरूर हुसैन मंगणहार, एडवोकेट ज़ाहिद हुसैन चढ़ड़, शिराज ज़ंगेजो ऐं राजा सोटहड़ जी अॻवानी में फुलकारा चौक खां रैली कढी बस स्टॉप चौक ते नटहण उस में धरणो हणी नारेबाज़ी कई वई। धरणे सबबि ट्रैफ़िक मुअत्तल थी वई। धरणे खे ख़िताब कंदे अॻवाननि चयो त सिंधु में पाणी पहिरें खां ई खोट आहे। कोटड़ी खां हेठि पाणी न पहुचण सबबि ठटे, सिजा वाले बदीन ज़िलनि जी ज़मीन समंड गिड़काए रहियो आहे। वरी मथां वफ़ाक़ ज़बरदस्ती 6 केनाल कढी सिंध खे बंजर बणाइण चाहे थो, जेका सिंध जे अवाम सां सरासर नाइंसाफ़ी आहे। अॻवाननि वधीक चयो त सॼी सिंध केनालनि ख़िलाफ़ सरापा एहतजाज आहे ऐं वफ़ाक़ पंहिंजे होड़ ते क़ाइमु आहे। सिंध जे एहतजाज जो नोटिस न पियो वरितो वञे। जेकॾहिं वफ़ाक़ जो अहिड़ो रवैयो रहियो त सिंधी माण्हू का ॿी वाट वठण ते मजबूर थी पवंदा। सिंध खाते